एगो नागिन हलखिन आ पार्वती मैया हलखिन। पार्वती मैया तप केलखिन 12 बरस आ नागिन हलखिन त नागिन केलखिन हल 100 बरस तक भोला बाबा के पावेला। त नागिन केलखिन 100 बरस तक, पार्वती मैया केलखिन 12 बरस तक। त शंकर भगवान सोचलखिन कि पार्वती जी त 12 बरस तप केलखिन त पार्वती से हम शादी कर लेबै। त पार्वती मैया से शादी कर लेलखिन शंकर जी, अपना बना लेलखिन आ नागिन के छोड़ देलखिन। त नागिन सोचलखिन कि अब हम कौन उपाय करी भाई, कोई उपाय हमरा सोचना चाही। त नागिन सोच कहलखिन कि अच्छा शंकर जी तो जेबे करखिन गंगा स्नान करे। त गंगा स्नान करे शंकर जी जैथिन त उनकर चरण में हम लपटा जेबै। तो अपने शंकर जी हमरा कुछ पूछबे करथिन, बोलबे करथिन हमरा। तो वही नागिन जाकर पहले गंगा जी में बैठ रहा आ शंकर जी स्नान करे गेलखिन। तो जब स्नान करेला शंकर जी हेलखिन त नागिन चरण में लपटा गेलखिन। तो शंकर जी कहलखिन कि इतना दिन से हम स्नान करे आवे हो नागिन, तो तू तो हमको चरण में कभी नहीं लटका, आज क्यों हमको चरण में लपटा गया। त नागिन कहलखिन कि हम यही बोले लगी तो तोहर चरण में लपटैलियो शंकर जी कि पार्वती जी केलखिन 12 बरस तक तो उनका तो तू अपना ले लो, हाँ धन पत्नी सब अपना बना ले लो, आ हम तोरा लगी 100 बरस तप के लिए शंकर जी, तब पर भी तू हमरा अपना नहीं बनेलो, यही लेकर के तोहर चरण में हम लपटैलियो। जब स्नान स्नान शंकर जी कर लेलखिन ओकर बाद कहलखिन नागिन के कि ठीक है नागिन, तो हमरा साथ तू चल सका है। तो नागिन कहलखिन कि हाँ हम तोरा साथ चल सके हो। कहलखिन चला। कमंडल कहलखिन कमंडल में बैठा, हम तोरा ले ले जीव अपन कुटिया। तो कमंडल खोल देलखिन, नागिन बैठ गेलखिन कमंडल में, शंकर जी ले ले गेलखिन, जाके अपना कुटिया में खुट्टी में टांग देलखिन। आ साँझ होलै तैयो ने नागिन के खोललखिन शंकर जी, अपने भांग पी लेलखिन, अपना सुत पड़ रहलखिन। आ भोरे भी उठलखिन तखन स्नान उस्नान कर उर के आ भोजन पत्र कर उर के फिर शंकर जी बहरा गेलखिन। नागिन आसन में है, अब हमरा निकालता शंकर जी, अब हमरा कुछ पूछता, अब कुछ कहता, हमरा कर खाए ला खाना भोजन अपने तो कर उर के खाना उना खा के शंकर जी बहरा गेलखिन आ हमरा अखन ने बाहर केलखिन। आ पार्वती मैया सोचलखिन कि अब तो शंकर जी चल गेलखिन बाहर घूमे ले भाई, तो हम जाही झाड़ू उड़ू माने जंगल उंगल नहीं कुटीबा में हो जाए, जंगल तो है ये। कहलखिन कि पत्ता उत्ता भरल हके तो हम कुटिया बहार लेही। पार्वती मैया हाथ में झाड़ू लेलखिन आ कुटिया अपन बहारे लगलखिन। आ बस बहारते बहारते जाके नागिनिया सोचलका कि नागिन सोचलका कि अब की करी, हमरा एके उपाय है, पार्वती झरुआ दे रखिन, हम झरुआ में जाकर लपटा जीवी। उसी कमंडल से निकल गेलखिन, निकल के झाड़ू में लपटा गेलखिन। लपटा गेलखिन तो पार्वती मैया कहलखिन कि अते नागिन लपटा गेल भाई। तो की केलखिन कि ऐसे ऐसे 2-3 गोली मार देलखिन, मारलखिन 3 गोड़ा 3 गोड़ा पटकलखिन गोड़हनिया, तो 3-4 खुंडी हो गेलखिन, 4 खुंडी हो गेलखिन। तो 4 खुंडी हो गेलखिन तो एक खुंडी माने कुटिया में कहीं जाके घुस गेलखिन, गर्दनिया के एने जे हलखिन मुड़िया ला वो जाके घुस गेलखिन आ 3 खुंडी रह गेलखिन एजे। तो उ सोचलखिन कि अब बाढ़ हो के बिगियन देवी भाई, अब हम की करबै। बेचारी पार्वती मैया चिंता में पड़िए गेलखिन। तो ये बाहर उहार के और झरिया दने जने भाषा भी बोलखिन, जने बिग देलखिन जाके, आ जाके बिग उग के अपना मंझान से बैठल रहलखिन मंझान होके। तो शंकर जी एलखिन तो कहलखिन, शंकर जी तो सब जानिए रहलखिन हँ। तो शंकर जी कहलखिन की होलो पार्वती, आइ बड़ी उदास बैठल हो, मंझान बैठल हो, की बात हको। तो पार्वती मैया कहलखिन तू तो जंगल झाड़ में आके बसिए गेला है, तो तोरा हमें की कहियो, अपने तो चलिए जा जंगल में घूरे, हमें ये झाड़ू देवे लगनू तो एगो नागिन कने से तैला आ झाड़ू में लपटा गेला, हम पटकनू तो 4 खुंडी हो गेला, 1 खुंडी कमे मुक गेलखिन, हमरा मिलबे नहीं केलखिन, आ 3 खुंडी मिललखिन तो हम झरिया में जाके बीग देलियो बाहर भर के। शंकर जी के याद आ गेल भाई वह नागिन तो नहीं निकल गल, आ सही बात कमंडल देखे जाका ता नागिन नहीं। ता शंकर जी सोचे कि नागिन तंग किया पार्वती के, ठीक है। फिर भोरे उठले तो गेलखिन शिव गुरु वहीं टहले, तो देखलखिन कि एक जगह एक पेड़ जलमल हका भांग, एक जगह जलमल हका कनैल के फूल, आ एक जगह जलमल हखिन बेल के पेड़, माने तीनों जगह तीन पेड़ हो गेलखिन। तो एलखिन घर देखू के तो कहलखिन कि जे ए पार्वती, तो कहलखिन हाँ जे एगो बात कहियो। तो कहलखिन कहा ना, से बड़ी बढ़िया जना कहो न भसवा दे गेलियो ना, बड़ी बढ़िया कनैल के फूल हको जे हमरा बड़ी लोभ लगलो, जे हमरा लाख जे हमर सरवा पर दे रहता हमरा बड़ी ठंडापन लगे, जे हमरा बहुत अच्छा लगता। कहलखिन गौरा ठीक हको ला दही, कौन बड़ी बात है। तो लावे गेलखिन, हाथ में डाली लेलखिन आ पार्वती मैया तोड़े गेलखिन। तो कौने से की आवाज आवे है, लाजो ना लगो गौरा सारे मोना लगो जी, आजी सारे मोना लगो जी, आजी फुलावा तोड़े आइला जी गौरा, हमर फूला बाड़िया जी, आजे फूलावा तोड़े आइला जी गौरा, हमर फूला बाड़िया जी, तोहूँ जरा गौरा अगल बगल बाजी, आजी अगल बगल बाजे, आजे हमाहूँ तोरा बजे गौरा, भोला गल गेरा माला हरावाज, आजे हमाहूँ तोरा बजे गौरा, भोला गल गेरा माला हरावाज। इतना हो सुन ललखिन गौरा, तब डाली उली पटाख फेंक के अपन दौड़ल घर आ गेलखिन। कुटिया में आके कहलखिन कि हमरा से पार नहीं लगता शंकर जी, जे हम जाइए फुलवा तोड़े, तब बड़ी बात बोलो खून हमरा सहल नहीं पार लगो हको। कहलखिन ठीक हको रहे दा। फिर बिहान होले, फिर कहल गेलखिन। तो फिर कहलखिन जे अगर बड़ी अच्छा भांग ही बनी, जे हमरा भांगिया ला के कम से कम पीस के तो पिला दा। तो कहलखिन ठीक हको जाहियो। फिर बेचारी गेला उसी डाली लेके, फिर उसी कहलका लाजो ना लगो गौरा शरम ना लगो जे, आज शरम ना लगो जे, आज भांगिया तो रे आइला जे गौरा, हमर फूला बाड़ी आज तो जरा गौरा अगला बगल बाजे, आज अगला गल बाजे, आज हमाहूँ तोरा बजे ओरा, भोला गल गेरा माला हरवाजे, आज हमाहूँ तोरा बजे गौरा, भोला गेरा माला हरवाज। तब फिर कहल, फिर बिहान होले तो कहलखिन कि जान गौरा जे बेलपत्रा बड़ी अच्छा हो जा परी बेल के पेड़, जे बेलपत्र ला के जरी हमर चनिया पर दे दा तो हम ठंडा जा, जे हमर चानी पर दे दा तो हम ठंडापन हो जेबो, बेलपत्रा ला के हमरा चढ़ा दा। फिर बेचारी गेलखिन पार्वती मैया लागे, फिर ओहे बतिया कहलखिन लाजो ना लगो गौरा शरम ना लगो जे, आज शरम ना लगो जे, बेला पातरा तोड़े आइला जे गौरा, हमारो बागैचावा जे, बेला पातरा तोड़े आइला जे गौरा, हमारो बागैचावा जे, आज लाजो ना लगो गौरा। બાગચાવા જે બેલા પતરા તળે આઈલા જે ગૌરા, હમારો બાગચાવા જે તો હું જે ગૌરા આગલા બાગલા બાજે আজি આગલા બાગલા બાજે. જય હો. આજે હામા હો તરા બજે ગાઉ આ ભોલા ગાલ હારા બાજે. આજે હા હો તરા બજે ગાઉરા આ ભોલા ગાલ હારા બાજે. આજે હામા હો તરા બજે ગાઉરા ભોલા ગાલ હારા. हर हर महादेव की जय, मैया पार्वती की जय।